रूपा सती। खमा। रावळ मलीनाथ जी रा अर्धांगना। अरे। मेघ दारू रे घिरे जमे में गया। खमा। क्योंकि दारू मेघ रे घिरे उगम सिंह जी महाराज रो पधारणो होयो। और कलयुग रो सबऊं बड़ो दिन है, वो दिन है चंद्रावली बीज। अरे। शनिवार रो दिन हो। खमा। और तिथि बीज ही। अरे। और उगम सिंह जी पधारिया। खमा। उगम सिंह जी के आज थारे सत्संग राखों। अरे। थारे जमो राखों परो। अरे। के बापजी राखो। खमा। के सती रूपों ने वायक देण थने जाणो पड़ी। तो के जाऊं बापजी। अरे। वायक ले दारू मेघ रावळे में गयो है। खमा। सती झरोखे में बैठा हुए। अरे। और सती ने वे दारू मेघ केवण लागो। खमा। कई दारू मेघ लायो साधका, लो बाई रूपों लेणा। लेणा। कई दारू मेघ लायो साधका, लो बाई रूपों लेणा। अरे। अरे गुरु उगम सिंह जी पाट बिदार दिया, गुरु जी रा दर्शन करणा। रावळ ने केवे राज पदमणी महल में आकर मोनो। मोनो। समझे समझे हालो। डोर धणी री झालो। अन जदे अमरापुर मालो। दारू मेघ ज्यों ही बाकी दिया। अरे। सती रूपों केवे। खमा। कि अठे रावळो है। अरे। अन रावळे हूं अठे जागण में नहीं आई। खमा। उण टाइम आडा अबका घाट धारुआ, जोग किसी विध तिरणा। तरणा। निमण सलाम देजे गुरु जी ने, हरि जी मिलावे जदे मलणा। उण टाइम दारू मेघ के। अरे। कि आपरो सुहाग है। खमा। वो सदा जन्मों जन्मांतर अमर है। अरे। सदा सुहागण सुंदर सुंदरी, डगमग रूपों क्यों डरना। डरना। अरे बेगा पधारजो, जोवों थोरी बाटों, नेम झाल ने तरणा। तिरणा। अरे। दारू मेघ वायक दे गयो। खमा। वे आपरी उडीक राखो। अरे। आपरी बाट जो। खमा। उण टाइम सती रो भाई है नाग। अरे। नागराज ने बुलावे। खमा। और उण सेज रे माथे हुणा देवे। अरे। और मोतियों रो थाळ भरियो। अरे। और सती उठूं जमे में जावणी तैयारी करे। खमा। सज सिणगार जमे सिधावे, मोती रो थाळ भरोणा। भरोणा। ऐ सज सिणगार जमे सिधावे, मोती रो थाळ भरोणा। अरे। अरे पोळे ऊभा राज पदमणी, पोळों माथे तोक जडोणा। वो केवे ताळे। अरे। हवा हवा मण ना ताळा लागोड़ा। खमा। और गुरु महाराज ने, भगवान ने याद करे सती। अरे। और सटोड़ी आंगळी में इशारो दे ने। खमा। ताळो छूट ने झड़ पड़े। झड़ पड़े। अरे। पोळे ऊभा राज पदमणी, अर्ज करे गुरु ने। अरे। एक झड़े दूजो उगड़े, झड़ झड़ तो झड़ोणा। झड़ोणा। रावळ ने केवे राज पदमणी महल में आकर मोनो। मोनो। समझे समझे हालो। डोर धणी री झालो। अन जदे अमरापुर मालो। पोळे ज्यों ही पोळों पार कीधी। अरे। पोळों ने जकी चौकियों बणियोड़ी वे। खमा। उणी माथे रावळे रा चौकीदार हूता। अरे। गहरी नींद में। खमा। एक ओंधो चौकीदार हूतो। अरे। ओंधो कोनों रो हरवो घणो वे। खमा। ओंधे री बात टाळे दीनों रो नाथ। नाथ। ओंधो झाले कोनी, झाले पर छोड़े कोनी। अरे। ओंधी रे पगों रा सती रा जोंजरिया बाजिया ने। खमा। रुण झुण रुण झुण जोंजर बाजिया, चौकीदार सेताणा। अरे। ऐ रुण झुण रुण झुण जोंजर बाजिया, चौकीदार सेताणा। अरे। और सेतन ऐ के अलस मरोड़ ने उठियो, ओंधियो झबके सिर झलोणा। सती रो चीर पकड़ियो। अरे। सती के छोड़ दे। खमा। के छोड़ूं कोनी। अरे। मोने तो इण बात रो जद रोटियों जिमावे। अरे। थे रात रो ही दूर जाओ। जाओ। सती के रे तू हाका मती कर। खमा। भले कोई जाग जाए। अरे। मारे कने होळे हिणगार सजियोड़ो गहणो है। हाँ। ओ थने गोंठड़ी बंधा दूं। अरे। थारी हात पीढ़ी खपे। हाँ। तो यो खूटे कोनी। के पाव पगों रा देऊं जोंदरिया, हात टीका वाळ गहणो। गहणो। अरे 1.25 लाख रो नेऊ मुंदड़ो, सबऊं राखजे सोने। उठूं सती रवाने हुआ। अरे। जमे में जा। खमा। गुरु महाराज जी परिक्रमा लगा। अरे। साष्टांग प्रणाम किया है। खमा। अन के बापजी मने प्रसाद दो। अरे। जको हूँ पाछी रावळे जाती रहूं। उण टाइम कई भगत बैठा के दो भजन हुणाओ। हाँ। पछे पाछा जावजो। सती रूपों के रे भजन हुणायोड़ा है। अरे। अन भले रावळे जाग जाए। खमा। अन मने पाछो जावा दो। अरे। के ना, दो भजन हुणाणा पड़ी। सती ज्यों बीणो बजावे। अरे। आ नुआरी पहली राणी मलीनाथ जी महाराज री चंद्रावळ। अरे। मोरे ओ कोनों रे मो है आवाज गई। खमा। के शंकर मजीरा बीणा बाजिया, सहजे भजन सुनोणा। सुनोणा। हे शंकर मजीरा बीणा बाजिया, सहजे भजन सुनोणा। अरे। और चेतन होई चंद्रावळ जागा, जाय माल ने जगोणा। मलीनाथ जी ने जगाया, थे कोनी मारी मोनेतण राणी है। अरे। मारी लाडकी राणी है। खमा। वा देखो मेघवाळ उठे भजन गावे। हाँ, बीणा बजावे। तो ई मलीनाथ जी बैठा नी हुआ। अरे। मलीनाथ जी हूता हूता केवे। खमा। के मारे न रूपों रे गाढ़ा हेत। हेत। हे मारे न रूपों रे है गाढ़ा हेत। अरे। और थू क्यों पाथरे चंद्रावळ कोंटा ने रेत। रेत। तू तो पेट बळती करे। अरे। उण टाइम सती चंद्रावळ। खमा। वारी महल री दासी। अरे। उणे के थू पतो करना। खमा। वो दासी गई है दारू मेघ रे घरे। अरे। जागण जमो देखियो। खमा। और सती रे पग री, जीमणे पग री पगरखी ले। अरे। अन वा दासी दौड़ आई पाछी। खमा। अने सती चंद्रावळ ने के। अरे। के उठे बैठा भजन बोले। हाँ। हूँ अरे पग री निशानी लेन आई। अरे। पग री मोजड़ी लेन आई। खमा। के कठे? अरे। के खाक ऊंची कीनी, बीड़ खाक बलाई होगी, पगरखी आई। खमा। उण दिन सती रो आज भी कलयुग में परसो है। अरे। आज ही खाक बलाई हो जावे ने। अरे। तो नाळेर री कोपरी। खमा। अन एक गुड़ री काकरी। अरे। ले जान रूपों देजी रे पाळी चाढ़ देजो। खमा। केड़ी खाक बलाई हो एड़ी वे नी। हाँ। उणे ठीक वेणो पड़े। अरे। आज ही साक्षात परसो है। खमा। उणी टाइम बाद जा पाछी संद्रावळे। अरे। मलीनाथ जी रो पग रो अंगूठो पकड़। खमा। और मलीनाथ जी महाराज ने जगावे। अरे। के मोड़ अंगूठो माल जगावे, ऊठो माल नींदाळा। नींदाळा। अरे मोड़ अंगूठो माल जगावे, ऊठो माल नींदाळा। अरे। अरे पाट रोणी मेघों घर माले, कोई थे रावळ केवणा। के बोले रावळ बाजो। अरे। इतनो कहतो हुए। खमा। ते जणो ऊठी आई री आई। अरे। सती रूपों रे महल में गया। खमा। तो जदे लाइटों री व्यवस्था होती कोनी। दीपक कर। अरे। दीवे रो चांदणो कर। खमा। सहज री खबर ले। अरे। कर दीपक सहज संभाळी, मोय वासंग भपकोणा। अरे। ऐ कर दीपक सहज संभाळी, मोय वासंग भपकोणा। अरे। अरे वासंग देखने माल कोपिया, रावळ रीस भरोणा। मलीनाथ जी महाराज ने री आई। अरे। और संद्रावळ पाड़े ऊभा हिया। खमा। के वे तो जागणों में कहूँ जावे, वे तो है जादूगर। अरे। जादू मंत्र जाणे। जाणे। केड़ा हाप बणा दे। अरे। उण टाइम है मलीनाथ, रावळ माल तेरे बाजीड़ा, गळी गळी जाए बहणा। बहणा। रावळ माल तेरे बाजीड़ा, गळी गळी जाए बहणा। अरे। अरे कोपिया माल रोकिया मार्ग, सिरे बाजार रोकोणा। रोकोणा। रावळ ने कहवे, राज पदमणी महर में आकर मोनो। मोनो। समझे समझे हालो। हालो। और धणी री झालो। झालो। अन जदे अमरापुर मालो। मलीनाथ जी घोड़े री सवारी करी। अरे। नागी तलवार हाथ में ली। खमा। और मेवानगर रे चौक में जान ऊभा वे। अरे। और अठनू गुरु महाराज रे हाथ रो सती प्रसाद ले। खमा। थाळ ले। अरे। अन अंतर ध्यान कियो। खमा। के बीजा घणा ही ऊभा आटे रा खाऊ। अरे। खापटा लियोड़ा। खमा। परा मरो। अरे। तो अधोगति में जाओ। जाओ। अन घरे धणी रे हाथ हूँ परा मरो नी। अरे। तो सीधी मोक्ष वे जाई। मोक्ष हो जाए। अरे। दिव्य दृष्टि में अंतर ध्यान कियो। खमा। मलीनाथ जी रे घोड़े रे धके जा थाळ लेन ऊभा रिया। अरे। और मलीनाथ जी महाराज पूछे। खमा। के कुबड़ा है। अरे। आधी रात रो समय। अरे। अन थे हदुर गया? अरे। के रैण अंधारी पवन घणो बाजे, बिना बिला क्यों बहणा? बहणा। रैण अंधारी पवन घणो बाजे, बिना बिला क्यों बहणा? अरे। अरे थाने मोने तण कीकर राखूं, मारा लोग गया लजियोणा। थाने मोने तण कीकर राखूं? अरे। इतनो कहता हूँ मैं। खमा। सती रूपों के, हूँ तो लावण गी थारे फूल। फूल। पर मैं महादेव री करूं पूजा। अरे। अभिषेक करूं। खमा। हजोड़े। अरे। सहित, दोई जोड़े सहित। अरे। जणो हूँ तो गी थी फूलड़ा लावण। अरे। तो अठे नेड़ो में कदी बगीचो हुणियो कोनी। नहीं कोई संपो, नहीं कोई मरवो, नहीं है बाग सिवोणे। सिवोणे। ऐ नहीं कोई संपो, नहीं कोई मरवो, नहीं है बाग सिवोणे। अरे। एक बाग मंडोर कहीजे, ज्योंरा है दूर पियोणा। जदी जोधपुर री स्थापना वेणी ही। अरे। मंडोर में एक बगीचो है। खमा। पियोणो के रस्ते ने। अरे। हाँ, उठे जान इतनी देर में थे आ नहीं सको। उण टाइम मलीनाथ जी महाराज नागी तलवार हाथ में लियोड़ी। अरे। थाळी रे माथे कपड़े रो ओसाड़ लगायोड़ो। खमा। वो तलवार री नोक यूं कपड़ो आगो फेंके। अरे। ज्यों तो मो संपो, मरवो, केवड़ो, मोगरो, तरह तरह रा फूल है, थाळ भरी गयो है। अरे। अने है सती है, जो मलीनाथ जी घोड़े हूँ नीचा परा उतर। खमा। अन सती ने नमस्कार करे। अरे। दंडोत करे। खमा। जणो केवे। अरे। के सत री संगत में रमिया रूपों देव, शिव मार्ग श्रृंगार किया। अरे। हैं, सत री संगत में रमिया रूपों देव, शिव मार्ग श्रृंगार किया। अरे। और लेख खड़ग ने माल कोपिया, दोनों थाली में बाग अजब रसिया। अजब रसिया। लग रही प्यास राम रस पिया, वे भगवान भले भजिया। अरे। और जाग्या भाग नाम ने जाण्या, वे जीवड़ा परवाण हुआ। एक भाई कोई भगमा पहरिया। अरे। अने एड़ो नेम पकड़ियो। खमा। के जटे कोई है दांत घसाई में। हाँ। कोई होने री मोहर दे। अरे। उठे रोटी जीमो, नी तो नी रोटी नी जीमो। भगत जीमो उन्हें तो खपे बाबो ने। अरे। एक औंतरे बीजे एड़ो कोई भगत मिल जावे। खमा। यूं करते करते 7-8 महीना निकलिया। अरे। तो पुराने जमाने में ते जणो कोई है बैंकों री व्यवस्था होती कोनी। लॉकर री कोई व्यवस्था होती कोनी। कोथली रे मो मोरो महाराज भेळी करे। खमा। मुगट रे मो बांध दे। अरे। एक दिन गया तळाव माथे हिनोन करियो। खमा। महाराज देखे रे खासो कोथलियो भारी हुयो। अरे। मोरो गिणो तो परी। खमा। महाराज चादर माथे मोरो नोक कोथली मो नोके पाछी। अरे। 1, 2, 3, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, ए 99। 99। अरे। 99 मोरो। खमा। ये कोई लफंगो हुओ तळाव री तीर माथे। अरे। उन्हें बेटे इशारे हूँ गिणी। खमा। के बाबे के 99 मोरो है, लेणी, लेणी कीकर? कीकर? ओ तळाव री पाळ ले दोळे परो फर। अरे। अन आयो महाराज धके लोंबो हो गयो। खमा। साष्टांग प्रणाम करे। हाँ, दंडोत किया। दंडोत किया के बापजी आपरा दर्शन होया। अरे। मारो जीवन सफल हो गयो। हो गयो। अन बापजी मारे घरे पगलिया करो। अरे। मैं तो अड़ी को इते नमो नारायण बापजी धोमा थोरे घरे। अरे। उणे कियो, महाराज भाई, हम ऐसे तैसे साधु नहीं। अरे। जहाँ सोने की मोहर मिलती है, खमा। वहीं भोजन करते। अरे। वो के बापजी, मैं गरीब आदमी हूँ। खमा। मारे कने होने री मोहरों देवा ने है कोनी। पण आप मारे घरे पधारो। अरे। पगलिया करो। खमा। तो हूँ कठूं उधारी लाने थोने होने री मोहर भेंट करूं। महाराज विचार कियो रे, 99 होयोड़ी। अरे। अन सतो ग्राहक आयोड़ो। खमा। अन कर दो 100 पूरी। अरे। के बेटा, थारे घर रो एड्रेस दे दे। खमा। के बापजी, गांव हेड़े हेड़े घर आपणो। अरे। हम सोरटों ने बीच में कुण देवंडे? खमा। के 4 बजे मारे भोजन जीमण रो नेम है। अरे। 4 बजे तू भोजन री तैयारी राखजे। खमा। 4 बजे मैं थारे घरे आवूं। हमें 4 बजे नो टाइम, वो सोरटो गयो घरे। अरे। लुगाई ने कियो, फुर्ती कर। खमा। दो जणों री रसोई बणा। बणाव। लुगाई के बणाऊं केणी, घरे तो ऊंदरा एकावणो करे। अरे। अरे के तू अठी अठी उधारो लाव। खमा। दो जणों री रसोई बणा। अरे। पछे हूँ थारे हारी जिंदगी रो हुक कर दूं। हुक कर दूं। अरे। हमें अठी अठी दो मोंग तोंग लान दो जणों रो भोजन बणायो। खमा। 4 बजे रो टाइम होयो। अरे। अने महाराज ने आवता दीठा। खमा। अने वो सोरटो ने उणी लुगाई 21 पांवडा हामे गया। अरे। महाराज धके डंडोत किया। खमा। अने महाराज मन में होया राजी। कि अठे तो मोहर एक कोनी, अठे मोहरों मिली दो। दो। क्यों? ओ तो भगत है जको है ही। अरे। इण लुगाई भगत। खमा। क्योंकि भगत रे घरे लुगाई हंकणी हुया करे। अरे। महापुरुष लिखियो भी, साधु रे घर संकणी, थूल रे घर नार। नार। ऐ साधु रे घर संकणी, थूल रे घर नार। अरे। अरे आ माया दीनी मगते ने भूल गयो किरतार। किरतार। क्योंकि साधु रे घरे तो संकणी नार वे। अरे। ओ तो भगत है जको है ही। खमा। इणे घरों ही भगत है। अरे। क्योंकि कदी दोंत वे तो कदी सणा नी, कदी सणा वे तो दोंत नी। अठे तो दोई जोड़ो पीनोड़ो। अरे। अठे मोहरों दो मिली। मिली। महाराज ने आसन दियो। खमा। आसन लगायो। अरे। बाजोट लगायो। खमा। थाल परोसियो। अरे। हमें पंक्ति हूँ घाले बाव। बायरो घाले। अरे। महाराज जीमे। खमा। जीमण सळू करण ढूका। अरे। आशीर्वाद देण ढूका। खमा। दूधे नाओ। अरे। पुत्रे फळो। फळो। द्रोब ज्यूं फळो। फळो। एक रा एक ही करो। अरे। अन करोड़ दिवाळी राज करो। यूं आशीष दीनी ने वो सोरटो लुगाई ने के, मों जातो। हाँ। खोंड की हांडी रे मों 99 मोहरों पड़ी, एक मोहर ला बाबे ने भेंट करो। अरे। 99 रो नाम लियो ने महाराज रे रूंगता बैठा हुआ। खमा। कि बेटो बैलेंस बराबर कीकर बतावे। अरे। पण कुदरती वेला। वेला। लुगाई मों गी। खमा। अठी अठी खड़ो करन बारे आई के आओ, मोहरों तो है ही कोनी। अरे। भड़ाक होयो बैठो। खमा। हाथ में लीनो एक धोको। अरे। अन लुगाई रो बूकियो पकड़ लेन गयो के मोहरों जावे कठे, राते में अठे मेली गिणन। अरे। हमें मों जान गूदरों रे माथे पटके वो धोको। खमा। दबीड़ दबीड़ बाजे। अरे। अन महाराज कह रे, भाई लड़ो मती, लड़ो मती, मोहर नी है तो नी सही, हमके आओ जणो कणो ले जाओ, थे लड़ो मती। मती। ओ बूकियो पकड़ियो लुगाई ने ठाण लेन आयो बारे। अरे। के लड़ो कीकर नी बापजी? खमा। राते मैं मोहरों अठे गिण मेली। अरे। मोहरों जावे कठे? अरे। का तो इणने पीरियों ने पहुंचा दी। खमा। का इणे आपरे गाभों में सपाड़ दी। अरे। महाराज रे होमे लान लुगाई रा गाभा झटकिया। खमा। हमें उणे तो बापड़ी रे सोंदी री चीब नी, होने री मोहरों कठूं लावे। अरे। अन पछे बेटे आपरे ही गाभा झटकिया। खमा। अन के बापजी, मारी लुगाई री झड़ती लीनी। अरे। मारी झड़ती लीनी। अरे। अन झड़ती महाराज थोरी ले। लेवो। महाराज के ले ले बच्चा। अरे। महाराज जी की भाई सोळे री जेबो हंभाळी। खमा। का झोळो हंभाळी। अरे। हमें सोर ने धेंगटा माल कठे। खमा। इणे सोळे री जेबो हंभाळी। अरे। महाराज री झोळी हंभाळी। खमा। अन पड़ियो मुगट में हाथ। अरे। के बापजी अठे मन दूंबो लागे। लागे। के बेटा अठे मारी मोहरों है। अरे। 99 मोहरों है। खमा। उणे कह्यो, नहीं बापजी। अरे। 100 है तो थोरी। थोरी। 98 है तो थोरी। थोरी, 99 है तो बापजी मोहरों मारी। अरे। खोलियो, कोतड़ियो पड़ियो, गिणी ने बराबर 99। खमा। लुगाई ने कियो, लाव माऊं खोंड की हांडी। अरे। मेलो मों। आओ महाराज, थे यूं सोरियों करो। अरे। थोने एड़ा होरा जिमाया। खमा। थोरा ए लखण महाराज, सोरियों करो। अरे। हमें थोने मोहर दे जेड़ा लखण तो कोनी। खमा। पण लुगाई ने कह्यो कि एक मोहर ला बाबे ने भेंट करो, आपणे जबान रे कादो नी लगाओ। अरे। आपे कह्यो है देवणो तो एक मोहर देन मेलो महाराज। मेलो। एक मोहर लान भेंट कीनी। अरे। कि बापजी भले कदी गाम में आओ नी। हाँ। जणो पहाड़े होन मती जाजो, आपणे घरे आन जाजो। जाजो। महाराज के हमें घणी आम 7-8 महीना खपिया ने 1 मिनट में माया मार्ग लाग गई। अरे। जणो के माया दासी राम की, संत राम के दास। दास। और दोनों बातों बणे कोनी बहन भाई घरवास। जणो गुरु सेले रे कोई नेम पकड़ियो। अरे। धके हेर आवे। खमा। गांव आवे। अरे। भले हिमाड़ो आवे। खमा। सूरजी अस्त होणे रे बाद में महाराज धके पोमडो ही नी दे। नी दे। बराबर कोई हेर री कोंटी माथे गया। अरे। अरे तो सूर्य अस्त होयो। खमा। दिन बदियो। अरे। गुरु महाराज चेले ने के बेटा धूणी चेतन करो। अरे। चेले धूणी चेतन करी। खमा। महाराज सोळे री जेब में 2 आना रा पइया दिया। अरे। कि बेटा बाजार में जा, कोई फल फ्रूट वे तो लेन आव। क्योंकि महाराज फलाहारी होता। अरे। अन्न रो आहार करता कोनी। चेलो 2 आना रा पइया लेन गयो बाजार में। अरे। चेले देखी रे 2 आना रा फ्रूट किता का है। खमा। महाराज जीमी, तो ओपे भूखा रेवो। रेवो। अने ओपे जीमो तो महाराज भूखा रे। नी तो माळी रे गाडे माथे मूळा ने गाजरो ने हकरकंद देख्या। अरे। ये हगार इनो ही हो जाए। खमा। माळी ने जान पूछे रे, गाजरो है, मूळा है, हकरकंद है, काई भाव है? अरे। वो माळी के 2 आना री धड़ी। धड़ी। भाई 2 आना रा 5 किला। एने के रे सब्जी सस्ती। अरे। पाड़ी फ्रूट रो गाडो ऊबो। खमा। एने के रे सता आयोड़ा। अरे। भाव तो इने पूछो। पूछो। पूछ रे पपीता है, मौसम्बी है, सेव है, संतरा है, केला है, आलू बुखारा कऊं भाव है? अरे। वो के 2 आना री धड़ी। धड़ी। भाई, यही 2 आना रा 5 किला। एने के रे अटे तो फ्रूट लो ने भले सब्जी लो। एक ही भाव। अरे। जेड़े नी मिठाई दुकान में नजर पड़ी। खमा। एने के रे सता आयोड़ा, भाव तो पूछो। पूछो। मिठाई दुकान में जान के रे काजू री कतली, समसम है, स्पंज है, रसगुल्ला है, गुलाब जामुन है, कलाकंद है, ढाई आंट वाली जलेबी कऊं भाव है? अरे। वो के 2 आना री धड़ी। धड़ी। भाई, यही 2 आना री 5 किला। एने के रे इन हेर में कई लो। अरे। एक ही भाव है। खमा। मोटी गोंठड़ी करन गयो गुरु महाराज कने। अरे। गुरु महाराज के रे पइया बेटा थोड़ा लेन गयो। अरे। माल घणो लेन आयो। अरे। कनी हाथ फेर दियो, कऊं बात? खमा। का कोई भगत मिल गयो? अरे। भाई थूं मारा ले जाओ, लहर कर दो, कोई दातार मिलियो? अरे। चेलो के बापजी नी तो अटे कोई दातार मिलियो। खमा। अन नी मैं कनी हाथ फेरियो। अरे। इन हेर में एड़ी लहर है। अरे। जकी चीज लो जकी 2 आना री धड़ी मिले। गुरु महाराज के रे बेटा इन नगरी में न्याव कोनी। अरे। अन अटूं हालो जकी बात करो। अरे। नी तो कोई पग ढकतो हमार लारे आयो दिए। अरे। चेलो के बापजी थे को इन नगरी में न्याव कोनी। खमा। अन हूँ कूं अटे न्याव है जेड़ो भले कटे कोनी। अरे। थोरे जाणो वे जाओ। अरे। हूँ तो महाराज 12 महीना दो बर अटे ही रेवूं। रेवूं। गुरु महाराज के रे बेटा अब की पड़ी। अरे। चेलो के बापजी काजू री कतली ने घेवर खावते। अरे। अरे गुळ खळ एकण भाव एकण कोंटे तोलिया। तोलिया। नहीं गुळ खळ एकण भाव एकण कोंटे तोलिया। अरे। और नई नगरी में न्याव रोई भली रे राजिया। गुरु महाराज तो ग्या परा। अरे। चेलो 4-6 महीना उठे रियो। खमा। अने एक काजू री कतली ने घेवर खावे। अरे। शरीर कई हाव जोग बणियो। खमा। देव योग हूँ नगरी में राजा री रोणी रो हार सोरीज गयो। अरे। राजा ऑर्डर लगायो। खमा। कि हेर रा दरवाजा बंद कराओ। अरे। घर घर री तलाशी लो। अरे। अन सोरटो ने पकड़ो। पकड़ो। अरे। तो पुराणी टाइम राजाशाही राज हो। खमा। शहर परमाणे दरवाजा। अरे। जो आपणे हेर जाओ जोधपुर। खमा। सिवांची गेट, जालोरी गेट, सोजती गेट, नागोरी गेट, दरवाजा होता। अरे। हेर रा दरवाजा बंद कराया। खमा। घर घर री तलाशी ली। अरे। कि दो जणा कोई सोर पकड़ में आया। आया। ले जान राजा रे हवाले किया, सा ए सोर है। अरे। तो राजा सोरों रा उणियारा थोड़ी देखे। खमा। राजा के ए सोर है, मार कन क्यों लाया? अरे। फांसी रे फंदे लटका दो। हमें लेन गया फांसी रे तख्ते माथे। अरे। तो हमें 2 आना री धड़ी में उण हेर में माल मिले। खमा। जो एड़ो फिक्स न्याव कियोड़ो। अरे। वो पादरी फांसी रो गाळो बणावे ने। खमा। उने कांटो ढीलो नी करे। अरे। गोंठ लगाई वा। फिक्स है। हमें सोरों ने साढ़े फांसी। अरे। सोर मारजो थाकोड़ा घणा। खमा। घड़ी घड़ी गाळो गळे मूं निकल जावे। जावे। राजा रा आदमी आया के हजूर, सोर तो यही है, जिके में कोई फर्क नहीं है। अरे। पण हजूर, इयों ने फांसी चाढ़ो कीकर, इयों रे गाळो ढीलो पड़े। पड़े। राजा के रे ढीलो पड़े तो कऊं मोटी बात है, जिने फिटो फिट बैठे उने चढ़ा दो। अरे। हैं के इयों ने छोड़ दो, जिके रे माप रो ढूके उने चढ़ा दो। अरे। अब राजा रो हुक्म होयो। खमा। सोरटों ने छोड़ दिया। अरे। राजा रा आदमी विचार करे। खमा। कि एकूके आदमी लान अटे कणो टेस्ट करो। अरे। कणो अजमाइश करो। खमा। कणो तुमार कणो। अरे। नी तो ने गाळो आप लों रो बाजार में। अरे। जके रे माप रो ढूकी जके ने पकड़न लिया। लियावो। सदर बाजार में जान ऊभा रिया। अरे। अटीनूं आवे। हाँ। जके रे गाळो गळे में घान टेस्ट करे। करे। अटीनूं कोई आवे। अरे। जके रे गाळो गळे में घान टेस्ट करे। टेस्ट करे। जेड़े दिन रो बदोण। खमा। चेलो जी आया बाजार में काजू री कतली ने घेवर लेवण। अरे। पेलो गाळो गळे में घातियो, फिटो फिट ओंगळी नी आवे। अरे। के चलो महाराज, फांसी रो हुक्म है। खमा। चेलो के रे मैं कोई अन्याय कियो नी, अनर्थ करी नी, चोरी करी नी, जारी करी नी, मने केड़ो फांसी रो हुक्म? अरे। के उण बात रो मोने पतो है कोनी। राजा रो आदेश है। अरे। जके रे गाळो माप रो ढूके जके ने चाढ़नो। चाढ़नो। थोरे जेड़ो इण हेर में किनी गाळो ढूकतो दिए कोनी। ले जान राजा रे हवाले किया। अरे। राजा पूछ्यो, महाराज, आपरी अंतिम इच्छा वे, अरे। अंतिम ख्वाहिश वे, अरे। बोलो। बोलो। चेलो के बापजी, कऊं ख्वाहिश ने इच्छा पूछो? खमा। काजू री कतलियों ने घेवर ने घणी खाधा बापजी। अरे। अब मन ठा पड़ गयो थे 16 आना फांसी चाढ़ो। चाढ़ो। मारी आखिरी इच्छा आ है। अरे। कि मारे गुरु महाराज रा दर्शन करा दो। करा दो। राजा पूछे, रे थारे गुरु महाराज कोई एड्रेस पतो? अरे। के बीजो मने कीं ठा नी है। खमा। थोरी हेर री कोंकड़ लागे उणूं बारी बारी। अरे। इतरो मने पक्को ठा है। राजा आपरा आदमी भेजिया। अरे। गुरु महाराज लेन आया। खमा। गुरु महाराज ने आवता दीठा, चेलो मोळो पड़ियो। पड़ियो। गुरु महाराज के बेटा, मैं कहतो ने अब की पड़ी। अरे। के बापजी थे बात हाव हाची कही। खमा। गाळो गळे में आयो रो, कीकर करन काढो बापजी? अरे। गुरु महाराज के हमें गाळो निकलनो मुश्किल है। एक उपाय करो। अरे। जको कोमड़ो थाले पड़े तो पड़े। के कीकर करो? के गुरु चेले आलो नातो थोड़ी जी हेठो मेलो। अरे। अरे। अबे दोई लड़ी जाओ। खमा। हूँ आवण दूं थारे कनूरे में। अरे। अन थू आवण दे मारे कनूरे में। देखो कोमड़ो थाले पड़े तो पड़े। फांसी रो गाळो है। अरे। थारे गळे मूं काढ, हूँ मारे गळे में घालूं। खमा। थू ओ गाळो मारे गळे मूं काढ, थारे गळे में घाल दे। घाल जे। हमें गुरु सेलो दोई थापा थड़ियो मोडियो। अरे। ओ के फांसी हूँ खाऊं, ओ के फांसी हूँ खाऊं। हूँ खाऊं। राजा आन देखियो रे, फांसी रो हुकम वे। अरे। फांसी रो आदेश वे। खमा। जको तो किनी सुपारिश लावे। अरे। के ठाकर साहब, थोरे लोंबी ओळखाण है, मारी फांसी कढाओ। कढाओ। अन ए दोई फांसी हारू कीकर लड़ी जे। अरे। राजा आवते ही धोप करी। हाँ। के महाराज ठहर जाओ। ठहर जाओ। गुरु महाराज हाथ जोड़ ऊभा रिया। अरे। के राजा साहब, आप नगरी रा राजा हो। खमा। नगरी रा धणी हो। अरे। नगरी रो न्याव करो। अरे। तो बापजी मोरे दोयों रो न्याव करो। अरे। हूँ हूँ गुरु। अरे। अन ओ है सेलो। सेलो। मोरे दोयों मूं बापजी पहला फांसी किने मिलणी चाहिए? चाहिए। राजा पूछे रे महाराज, थोरो न्याव तो परो करूं। अरे। पण थे एड़ा लड़ी जो। खमा। थोरा कनूरा राता हो गया। अरे। एड़ो इण फांसी में गुण कऊं है, आ तो को पहला। भक्तमाल। अरे। एड़ा संत हुआ। खमा। जेकोरी दो लुगाइयों एड़ी हुई। अरे। आपरे एक पति रो तिरणो करायो। खमा। आपरे घरे धणी रो तरणो करायो। एक तो सती रूपा दे जी। अरे। रावल मलीनाथ जी रो तिरणो करायो, खमा। भवसागर बेड़ी पार करी। खमा। और एक तोली कटियाणी। अरे। जैसल जडेजा। खमा। कच्छ काठियावाड़ में रहता। अरे। मोरो सती तिरणो करायो। खमा। और दो माताओं एड़ी हुई। अरे। जेके आपरो जिगर रो टुकड़ो वे औलाद। खमा। जेके ने कह्यो, जा अठे कई करे, जा भगवान रो भजन कर। अरे। जंगल में भेज दिया दिल रे टुकड़े ने। खमा। जेके बेटे ने कोई कहे, जा तू माळा फेर। अरे। एड़ी दो माता हुई। खमा। एक तो सती मैणावती। अरे। आपरा है बेटे ने कह्यो, जा गोपीचंद राजा ने माळा फेर, भगवान रो भजन कर। अरे। थारे जीव रो कल्याण वे। अरे गौड़ बंगाले जड़ो राज हो ने कने। अरे। पण आपरे महल नीचा उतरे, राणियों कूकण लागी, महल में कल्लाटो पड़ियो। खमा। पण गोपीचंद राजा यूं पाछो फिर नी देखियो, मारी राणियों रोवे। अरे। इतरो राम जी रे प्रति मोने विश्वास हो गयो। अरे, अरे। गोपीचंद जोगी हो गया, ले लिया भगमा वाना। वाना। राजपाट सब छोड़ के डांडियों में अलख जगाना। जगाना। भोजन 32 प्रकार का, तज भिक्षा का अन्न खाना। खाना। सोर हुआ रणिवास में, देखा नहीं पीछे मुड़के। मुड़के। अरे भक्ति रा मार्ग और है लगी सोट काळजे करके। करके। एड़ी लगनी लागी। अरे। और खमा। एक माता वा जेकी राजा उतानपाद। खमा। जिकोरी राणी। अरे। सुनीति। आपरे बेटे ने के, जा बेटा, राम जी रो भजन कर। अरे। थारे एड़ी माळा फेरियोड़ी नी। खमा। एड़ो भगवान रो पहला भव में कोई भजन नी कियोड़ो। अरे। जो तू थारे बाप रे खोळे में बैठ सके। अरे। क्योंकि ध्रुव मात्र 5 वर्ष री उम्र ही। खमा। जान आपरी जीसा रे राजा रे खोळे में बैठा। अरे। मोने तन राणी हाथ जान ठड़ियो। खमा। तने अठे बेवण रो अधिकार है कोनी। जणो रोतो रोतो माँ ने जान बात करी। अरे। माँ के, बेटा, थारे माळा फेरियोड़ी नी, तू पिता रे खोळे में बैठ सके। अरे। जा भगवान रो भजन कर। खमा। माँ रो आदेश ले और ध्रुव रवाने होयो। अरे। नगरी रा लोग जान राजा ने कह्यो, थारो बेटो राज छोड़ जावे। जावे। तो कि मारे बेटे ने ज्यों त्यों मनान लाओ। आधो राज देवण में आज ही तैयार हूँ। राजा रा आदमी गया के थाने आधो राज दे। अरे। पाछा आ जाओ। खमा। ध्रुव जी छोटी अवस्था में। अरे। ऊबा ऊबा विचार कियो। खमा। कि अजे घर छोड़ 200 पांवडा आयो। अरे। अन मारे जीसा आधो राज देवण तैयार होया। खमा। अरे राम जी रे नाम में कितनी ताकत है। अरे। अजे तो मैं रवाने होयो। खमा। पाछा तो नहीं हालां। अरे। गया ऋषिकेश वृंदावन रे घाट। खमा। जीमणे पग रे अंगूठे रे नख रे माथे। अरे। कोई बतावे 27 दिन ऊबा रह्या, कोई रो मत है 6 महीना ऊबा रह्या। खमा। लेकिन जिता भी ऊबा रह्या, अरे। जिता देवताओं रा श्वास लेणा बंद हो गया। खमा। इंद्र रो सिंहासन डोलण लागो। अरे। देव ऋषि नारद ने कह्यो, जाओ मृत्युलोक में एड़ो कुण तपस्वी तप करे। खमा। देव ऋषि नारद भगवान आया, छोटे टाबर ने देखियो। अरे। ऋषिराज विचार कियो, नैनो टाबर है। खमा। रस्तो पोंतर गयो। अरे। वहां पे हेर गांव में जाऊं, बेटा छोड़ दे। अरे। ए भाई, अठे क्यों ऊबो, कोई जंगली जानवर खा जाए। अरे। नैण कपाट खलिया ध्रुव जी महाराज। खमा। और ध्रुव जी महाराज, देव ऋषि नारद भगवान के, महाराज, थोरे कन सामान वे तो बात करो। अरे। नी तो नी थे थोरो रस्तो नापो महाराज। क्योंकि उन्होंने तो हाची राम जी लिवना लागी। ब्रह्मानंद के, मुझे काम है ईश्वर से, जगत रूठे तो रूठण दे। अरे। अरे कुटुंब परिवार धन लोक लाजन की। अरे। अगर हरि भजन करने में छूटे तो छूटण दे। छूटण दे। मुझे काम है ईश्वर से, जगत रूठे तो रूठण दे। अरे सिर पे धरी पाप की मटकी, मेरे गुरुदेव ने झटकी। झटकी। अरे वो ब्रह्मानंद ने पटकी, फूटे तो फूटण दे। फूटण दे। मुझे काम है ईश्वर से, जगत रूठे तो रूठण दे। मने हाची रामदेव लेवना लागी। अरे। भगवान आया खुद। खमा। तो ध्रुव जी के, हूँ मानूं कोनी थे भगवान हो। अरे। के क्यों? खमा। के थोरे में मारे में कहूँ फर्क है? अरे। मैं हुणियो भगवान तो 1000 हाथों रो धणी। धणी है। आप कटी फोटो चित्र देखियो वेला। अरे। कई भुजाओं धारण कियोड़ी। खमा। भगवान सहस भुजाओं धारण करी। अरे। और ध्रुव जी महाराज ने दर्शन दिया। दर्शन दिया। जणो है महात्मा लिखे है। अरे। कि लग रही प्यास राम रस पिया, वे भगवान भले ही भजिया। भजिया। और जाग्या भाग नाम ने जाण्या, वे जीवड़ा परवाण हुआ। लक्ष्मीदास जी महाराज के। अरे। के जरणा ने झालो ममता ने मारो, मोयले में धारो धिरप धजिया। धजिया। जरणा ने झालो ममता ने मारो, मोयले में धारो धिरप धजिया। अरे। अरे गुरु खींवण माली लिखमो जी बोले, अनुभव हुआ ज्योंने आया नशा। आया नशा। लग रही प्यास राम रस पिया, वे भगवान भले भजिया। अरे। जाग्या भाग नाम ने जाण्या, वे जीवड़ा परवाण हुआ। जेके राम जी रो भजन कियो है। अरे। जको ने क्या हुई लक्ष्मीदास जी महाराज? खमा। जो कोई नशेड़ी वे, नशे री खुमारी कीकर चढ़े? अरे। जो नशे री अगर राम जी रे नाम री खुमारी सड़ गई है, खमा। तो पछे भवसागर बेड़ी पार है। पार है।